रायगढ़ ब्लॉक के ग्राम बरमुड़ा के ग्रामीण जन मन सैकड़ों की संख्या में पुसौर तहसील कार्यालय पहुंच करके शासकीय भूमि के तबादला ला रोके बर विरोध प्रदर्शन कर पुसौर तहसीलदार ला सामूहिक ज्ञापन ला सौंपे हवय। उकतासय जानकारी अवगत हवे कि रायगढ़ ब्लॉक के ग्राम बरमुड़ा के लगभग 10 एकड़ जमीन ला कोई निजी कंपनी के अधीन में मालदार द्वारा में पुसौर ब्लॉक के ग्राम धनवार डेरा स्थित जमीन ला तबादला करे बर जोर देवत हे। अपन के गांव अउ पूर्वज द्वारा बसाए गांव ला अउ गांव के जमीन ला तबादला के आड़ में कंपनी बसाए ला लेकर के सैकड़ों हजारों ग्रामीण मन एक सुर में सुर ल मिलावत हें। जहां गांव के मूलभूत सुविधा होना हे, वो जमीन ला निजी कंपनी के अधीन कर बरमुड़ा गांव ला उजाड़े के योजना ला बनावत हें, जेकर रोकथाम कराए बर समस्त ग्रामवासी मन उतर करके एक सुर के विरोध में हुंकार ला मारत हें। जहां बरमुड़ा गांव ला मूलभूत सुविधा ले दरकिनार कर नेतागिरी के आड़ में कोनो कंपनी के अधीन में हथियाए के योजना ला घलो बनावत हें, जहां बरमुड़ा के ग्रामीण जन मन कलेक्टर, एसडीएम, तहसीलदार कार्यालय के चक्कर में चक्कर लगावत हें, जहां जमीन के तबादला ला गांव के सर्वनाश अउ सरकारी भूमि निजीकरण के हाथ। का चाहत हो जमीन के बारे में, ओला बता। जमीन के बारे में नहीं कहा था, हमन रबो यहाँ बरमुड़ा में। हाँ। बरमुड़ा में रबो, हमन नहीं जाना है। नहीं जाना है, मना नहीं जाना है। अपने गांव में रहेंगे। नहीं जाना, मना नहीं जाना है। नहीं जाना, मना नहीं जाना है। नहीं जाना, मना नहीं जाना है। नहीं जाना है, मना नहीं जाना है। नहीं जाना, मना नहीं जाना है। नहीं जाना है। पहले अपन नाम बताओ, का समस्या लेकर के महिला मन ला लेके यहाँ आए हे, तेला बतावा। हारा बाई मोर नाम हे। हाँ। हमन बरमुड़ा के रहने वाला हन, हाँ। वार्ड नंबर 43। हाँ, हाँ। तो अउ हमर समस्या हे, हाँ। हमर गांव में टूटी फूटी घर हे, बनाए हन हम, तेला लेबो कके ना, हाँ। वो कंपनी वाला मन उठाए बर होत हे। हाँ। वही समस्या ला हमन लेके आए हन। हमर गांव में बड़े के स्कूल बना दे, हमर गांव में स्कूल बना दे, हमर गांव में कोई का कथे कछु के सुविधा नहीं दिसे, आज तक सरकार नहीं दिसे ना, वो ओकरा बैठे हे कंपनी वाला मन नहीं करिन। हाँ, हाँ, हाँ। तरई नरवा ला नहीं खोनात हे, हमन बिना तरई नरवा में हमन नहाए बर नहीं पात हन, गाय गरू हमर पियासन मरत हे। हाँ। अउ एक करा देखत हे त एक उसालहा, एक करहा, पाँच करहा कके कंपनी वाला मन कहत हे, त पूरा गांव बस्ती ला हमन ला उसाल दी, त हम कहाँ जाबो? हमन अंते नहीं जान, हमर गांव पूर्वज ले बैठे हन, हमन पूर्वज ले रबो हमर गांव में। अंते नहीं जान हम। बताओ कि का समस्या? आशीष पटेल, ग्राम बरमुड़ा वासी। हाँ। समस्या इतना है कि हमारे गांव के जो शासकीय भूमि है, हाँ। 3.3645 हेक्टेयर, हाँ। जो कि एकड़ में 9 एकड़ है, हाँ। वो चीज़ ला तबादला करत है। हाँ। और सीओ अग्रवाल के नाम से हमें प्रेस में ज्ञापन दिया गया रहिस हे। धनवा डेरा के ओकर जमीन है, ओकर एवज में तबादला करत है। और धनवा डेरा के जमीन हर तुहर सिर्फ 1 एकड़ है। ये 2.5 एकड़। 2.5 एकड़ है। लेकिन वो 2.5 एकड़ ले मतलब नहीं है, अपन ला का अपन गांव के जमीन में विकास बर कुछ चीज अगर बनाबो, कल के डेट में कुछ करना है, तो अगर शासकीय भूमि अगर पूरा ओकर चल दी, प्राइवेट कंपनी है, कंपनी औद्योगिक पर्पज से वो जमीन ला लेथे, तो फिर वो चीज ला अगर दे देबो, तो कल के डेट में विकास कार्य अब कुछ भी सामुदायिक भवन कुछ भी बनाना रही, तो चीज ला फिर कहाँ नहीं बनाबो? वैसे भी जिंदल 200 एकड़ जमीन हमार पूरा ले ले, हमार कन वैसे भी जमीन नहीं है, और प्राइवेट जमीन ला कोई नहीं दे। तो फिर शासकीय भूमि में जो हमार पार्षद जी चाहत हे कुछ कहीं बनाए बा, वो चीज में फिर कुछ नहीं रहे। हमें पानी टंकी है, तुम्हार मंदिर है, दूसरी ठीक है, शिव मंदिर है, तुम्हार कबीर मंदिर है, सब चीज है। तो फिर वो चीज ला काबर देबो? और हमार गांव के जमीन ला, हमार गांव के जमीन रहे, और हमन वो चीज में विकास कार्य करे बर मांगत हन। कोई पर्सनल यूज बर कोई गांव के एक झी आदमी भी नहीं मांगत है। ये चीज है गांव के विकास बर जमीन हमला चाहिए और हमन ला वहीं से रहना है। और धनवा डेरा में लेके जमीन वहाँ बनाबो तो कल के डेट में कोई मतलब नहीं है अपन ला। ठीक, धन्यवाद। सीधा सी बात है, हमारे गांव के जमीन हमला वहीं से रहना है और कोई किसी तरह वो 10 एकड़ दे चाहे 50 एकड़ दे, हमला आने जगह जमीन नहीं चाहिए। नहीं देना है। हमारे गांव के जमीन हमला सिर्फ चाहिए। ठीक है, धन्यवाद। हमारे सिर्फ मैं विष्णु चरण पटेल, वार्ड क्रमांक 43, हाँ। ग्राम बरमुड़ा। हाँ। हम जमीन समस्या बर इहाँ आए हन। हाँ। तबादला करत हे जगदम्बा टेंडर्स ह, धनवा डेरा में हमन ला देना चाहत हे। हाँ, हाँ। ओला हमन देना नहीं चाहत हन, एकर पूरा गांव के हाँ। आए हन। ठीक।